जिंदगी देश तेरी जिंदगी देश तेरी जिंदगी शर्मिंदगी शर्मिंदगी देश तेरी जिंदगी शर्मिंदगी वोट को इज्जत दो वोट को इज्जत दो वोट को इज्जत दो इमरान खान पेशवा पेशवा इमरान खान तेरे चाहते पेशवा पेशवा हम चीन के लेके आजादी हम लेके रहेंगे आजादी इमरान हमारा इमरान हमारा किरदार का गाजी वोट को वोट को نایدارو سوالانی را پاسا پغلام خلق نیولای ودې کې چې څوک دی چې نن راته ولخه پتا مې شک پیدا کیږي تاسو سره مې کور خرابېږي تاسو سره مې اعتبار ختمېږي تاسو سره مې ورولې ختمېږي را پاسا چې دې ډېر چې څوک په یو کلا کې شامل دي 36 کروڑ روپۍ ورکړي 36 کروڑ روپۍ